দাবি কে যদি পাইকলে হলে একবার नहीं, हजार बार, हजार बार भी যদি দালাল বানেক লাগি হলে हमनी के रेडी रहे লাগি उ দালাল বানেকলে। কারণ এ মিডিয়েটর পার্সন বা এই মধ্যস্থতাকারী হয় কি নাই? जोहार। रावरे मान के चेहरा के देख कौन लगा थे कोनो सुने के लिए कैपेसिटी है नहीं के रकम शायद उनके लाइट नहीं जलाते, एकदम अंधार नियर लगाते। वैसे मैं सम्मान्य सभापति महोदय के पूछा थे, बोलबो निकी, बोलबो न नहीं बोलबो या বেশি লম্বা বললেও রাवरे मन কুরকুরা রকম লাগাতে নে, কুরকুরা বা জানো নাই নে। কারণ हमनी का लगी? आदिवासी लगी कि नहीं? हाँ, न ठोकर दास लगी? आदिवासी लगी कि नहीं? কারণ আদিবাসী মান একদিন, দুই দিন, তিন চার দিন भी নাই খায় এখন রাখ পারে না। वैसे हमनी के का बोले ना, हमनी का लगी? आदिवासी হয় कि नहीं? যেরকম हमनी के सेंट्रल के सभापति महोदय का बोलेला, आदिवासी मान बेंग सेंग चुटिया सुटिया सब पढ़ाए कोन भी खाए कोन भी रहे पारेला, है कि नहीं? तो एक दिन नहीं खाले का बात है? যেরকম আপনি के उपरोक्ता বক্তা বললে हमनी के रंगत भी नहीं है कि नहीं? तो जी की नहीं हो, सबसे पहले धन्यवाद देवा थी और सबसे पहले शुभेच्छा ज्ञापन करा थी जे आज বরদুমসা আঞ্চলিক কমিটি আসাকের নবম ত্রিবার্ষিক অধিবেশন সম্পূর্ণ হলে থুলমূল সেভি আর সম্পূর্ণ হওয়ার পিছিয়ে আজ একটা বৃহত্তর বরদুমসা আঞ্চলিকের বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ভাষা নির্বিশেষে বিভিন্ন हमनी আমার অসমীয়া বৃহত্তর অসমীয়া জাতির সমস্যার কারণে বা আমার এই বৃহত্তর অসমীয়া জাতির উত্তরণ, বিকাশ আৰু উন্নয়নৰ স্বাৰ্থত আজি যি আদিবাসী ছাত্ৰ সন্থা বৰদুমচা আঞ্চলিক সমিতিৰ পূৰ্ণাংগ সমিতি গঠন হ'ল। তাৰে পূৰ্ণাংগ সমিতিৰ নৱনিৰ্বাচিত যিমান সমিতিৰ বিষয়ববীয়াসকল আছে, সকলোকে আমি আদিবাসী ছাত্ৰ সন্থা তিনিচুকীয়া জিলা সমিতিৰ হৈ অভিবাদন আৰু শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। তো বিশেষ करके हमनी के যেহেতু थोड़ा आगे हमनी যেখান फ्लैग होस्टिंग कार्यक्रम गिली और फ्लैग होस्टिंग कार्यक्रम जवाल में हमनी के आशा के विषय में थोड़ा टा बात बोल कौन जा रही जे आज আদিবাসী ছাত্র সন্থা চমুকৈ আশা, এই আশা বলে একটা हमनी के का लगे आखा হয় कि नहीं, একটা भरोसा। आज आसाम में 1 कोटी 30 लाख हमनी के उरांग, मुंडा, खाड़िया, सावताल, गोड़, भूमिज, उड़िया, लोहरा, परजा सब कोई मिला এখন 1 कोटी 30 लाख আহি ও 1 কোটি 30 লাখ আদিবাসী জনগণকে একটা বিশ্বাস লাগে বা একটা ভরসা লাগে বা একটা আশা লাগে। আর হে সংগঠনটাই হলেই যে আদিবাসী ছাত্র সন্থা বা এতনা সুন্দর নাম দেন যেকে নামটাই হলে আশা। আজ আদিবাসী ছাত্র সন্থা কোনো নাগরা ঢোল বা কোনো পারাব त्यौहार में গঠন হওয়ার সংগঠন নাই হেকে। যেহেতু এই বারটাকে हमनी आदिवासी छात्र সন্থা के যে কোনো কার্যসূচি में, যে কোনো প্রোগ্রাম में এহে বারটাকে हमनी दोहराते रहिला, কারণ এটাই हमनी के आशा के मेन बात লাগে। আজ আদিবাসী ছাত্র সন্থা के জানাম হওয়ার প্রায় 8000 आदमी के লাহু से বানাল একটা পবিত্র সংগঠন লাগে। আজ এই সংগঠন के नेतृत्व कारक में एक সংগঠনটাকে লেখন চালেকলে হলে हमनी के थोड़ा 19-20 होक ना लगी। যেহেতু বিগত समय में বরধুমসা আঞ্চলিক কমিটি আশা যেটা একটা সক্রিয় রহে, আমি আশা করা थी আজ জনটা কমিটি আগন্তুক 3 साल के रास्ते बना ही वो কমিটিটা যাতে একে से भी जोरदार से काम करे लगी। और एके रास्ते रावरे मान जे जे मान आज दायित्व में आहा বা जे जे मान के दायित्व देवाल जाए, सब रेडी आहा कि नहीं? सेम हेम्ब्रम रेडी है कि नहीं? आइस कि नहीं? अरे जितना কর্মকর্তা মানে रेडी आहा कि नहीं के? हाँ, आहा হলে একবার जोर से ताली मार দেবো। তো বিশেষ করে সংগঠন বললে এখন हमनी एकदम लोएस्ट से शुरू करबो। संगठन बोलले आज के तारीख में हमनी के राइज मान बा हमनी के आदमी मान, हमनी के पब्लिक मान किस नजरिया से देखे ना, है कि नहीं? संगठन के लीडर बोलते साथ কিছুমান মনে में बोल दे नहीं जे दलाल जात है कि नहीं? আজ যেরকম জিলা के সভাপতি হয় के নাতে মই তো ডিস্ট্রিক্ট के দালাল হয়ে গেল, হয় কি নাই? আর সেম এরকম আঞ্চলিক के যে মান সভাপতি সম্পাদকের দায়িত্ব में আহেন, उ सब भी आঞ্চলিক लेवल के দালাল লাগেন, হয় কি নাই? যেরকম। हमनी के सेंट्रल के प्रेसिडेंट सेक्रेटरी मन सेंट्रल लेवल के दलाल, लेकिन दलाल जे मान बोले ना, दलाल वोट टाका लगे এ মেডিয়েটর পার্সন বা মধ্যস্থকারী। এখান আজ যদি जायत के स्वार्थ में हमनी के दाबी के যদি पाइकले होले एक बार नहीं हजार बार भी যদি দালাল বানেক লাগি হলে हमनी के रेडी रहे লাগি उ দালাল বানেকলে। কারণ এ মেডিয়েটর পার্সন বা এই মধ্যস্থকারী হয় কি নাই, এই মধ্যস্থকারী हमनी के জনটা আওয়াজটাকে বা हमनी के জনটা দাবিটাকে, हमनी के জনটা সমস্যাটাকে কে পুরাকারী? সরকার মানে পুরা করবে, নয় কি নাই? আমি কোন একটা বিজনেসম্যানকে যদি আম্বানিকে বলবো, মুকেশ আম্বানিকে, "We want ST" বলে ও মুকেশ আম্বানি এসটি দেখ পারি? রতন টাটাকে যদি বলবো, "We want ST, we want land patta" বলে ল্যান্ড পাটা দেখ পারি? নাই পারি। কে পারি? কেবল ওটা রাইটটা है পলিটিক্যাল রাইট বা हमनी के রাজনৈতিক বা हमनी के রাজনৈতিক নেতা মানে পারবেন। তো हमनी के जायत के ই बात मान के মিডিয়েটর পার্সন হয়েকটাই দালাল के অর্থ লাগে, হয় কি না? আর মান কে করে না, हमनी के सेंट्रल कमिटी হোক বা সংগঠন के মান। सपोज बोला तो এই एरिया में कोनो একটা যদি केस हो जाते, हमनी के रे आदमी के दुई दादा भाई के भीतर में যদি हमनी के काजिया हो जाते, थाना पुलिस হয়ে গেলে সেখান लेकिन কে কে হাকায় না? দালাল গিলা কে হাকায় না, হয় কি নাই? হাকায় কি না কি নাই? संगठन के हाकाय ना। उ संगठन का करेला যায় কোন অফিসে বাতিয়ালা নে, স্যার এ কি কম আৰু দুটাই তো আমারে মানুহ হয়, উপায় নাই, ককাই ভাই একবাৰৰ কাৰণে মাফ কৰি দিয়ক, প্ৰতিশ্ৰুতি দিয়ক, দি দিব, দুটাই পার্টি আপোষ মীমাংসা করাই দিয়ক, হয় কি নাই? এরকম हमनी के संगठन के भी काम লাগে। लेकिन এটা এক প্রকার के দালাল। আর দ্বিতীয় নম্বর দালালটাকে বাত তো নাই বলে লাগে, আমি সবে কই বুঝ পাতি নে, যে নাকি ভাঁড় খায়লা, যে নাকি हमनी के चोर देवा नियार आदमी ने ठाक ठाक कोन खायला संगठन के नाम में, दे मैं तो इटा काम कर देम, उटा काम कर देम, ट्रैक्टर निकला देम, माटी बेचवा देम, कहाँ ईटा बना देम, उटा बना देम के नाम में का करे ना, एक प्रकार के हमनी के संगठन के नेता मान भी का करे ना, एक प्रकार के उसब काम करे ना, उसब के भी का बोले ना उटा, लेकिन ओरिजिनल दलाल लगे हो, হয় কি নাই? ওটা লাগে অরিজিনাল দালাল। তো যি কি নাই হোক, আজ বৃহত্তর এ বরধুমসা আঞ্চলিক কমিটি গঠন হলেই আগন্তুক 3 সাল কে রাস্তির আশরা করাথি যে এ বরধুমসা আঞ্চলিকের এ বরধুমসা অঞ্চল के अंतर्गत में हमनी के विभिन्न जाति जनगोष्ठी मान हैं। অকল আদিবাসী ছাত্র হন্তা বলে কেবল আদিবাসী জাত के রাস্তিরে কাম কারেক লাগি সেটা বাত নাই। আজ ওহেলে আজ আমি মই বিশেষকৈ এখন ধন্যবাদ দেবেকলে খোজাত, এইটোৰ কাৰণে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ যে যিহেতু আজি এই আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ এই মুকলি সভাত উপস্থিত হোৱা আমাৰ বিভিন্ন জাতীয় জনগোষ্ঠীয় আমাৰ ছাত্ৰ নেতাসকল ইয়াত উপস্থিত আছে, আমাৰ মৰাণ ছাত্ৰ নেতা উপস্থিত আছে মৰাণ জনগোষ্ঠীৰ পৰা বা আমাৰ গোৰ্খা জনগোষ্ঠীৰ পৰা আছে আৰু আমাৰ বৃহত্তৰ অসমীয়া যুৱ মঞ্চৰ আমাৰ নেতাসকল আছে। সেয়ে আমাক যদি আগুৱাই যাব লাগে, তেতিয়াহ'লে আমাক ইজনে সিজনৰ হাতত ধৰিয়ে আগুৱাই যাব লাগিব বা আমাক একেখন ছাতিৰ তলত থাকি আমাক সকলোৱে ঐক্যবদ্ধভাৱেৰে আমি আগুৱাই যাব পাৰিম। তেতিয়াহে আমাৰ সমাজখন বা আমাৰ জাতিখন আমি উন্নতিৰ পথত আগুৱাই লৈ যাবলৈ পাৰিম। তো বিশেষকৈ এখন সংগঠন के काम লাগে। আজ আদিবাসী ছাত্র সন্থা যেখানে জানাম হইকের মেন লক্ষ্য আর উদ্দেশ্য হলে যে उ टाइम में देखा थे हमनी के स्वर्गीय फाउंडर प्रेसिडेंट बा हमनी के जायत के अब्बा बा हमनी के जायत के पिता स्वरूप जस्टिन लकड़ा देखा थे, केवल 8000 आदमी के मार दिलन बोल कोने आशा जनाम नहीं हुए। उ टाइम में देखा थे जे हमनी के आदिवासी जायत के आदमी मान बहुत समस्या के माঝে में, बहुत दालदाली के माঝে में पड़ाल रहें, विभिन्न गुलामी के जिंदगी जियात रहें, विभिन्न क्षेत्रों में, अर्थनैतिक के क्षेत्रों में, शैक्षिक के क्षेत्रों में और सामाजिक के क्षेत्रों में बा हमनी के राजनैतिक भावे बा राजनैतिक के क्षेत्रों में हमनी के आदमी बहुत पीस पड़ा रहे, हमनी के आदमी मान गुलामी के जिंदगी जियात रहें। ये गुलामी के जिंदगी से किसान से हमनी के आदिवासी जात टके বা हमनी के এই বৃহত্তর আদিবাসী জাতটাকে উদ্ধার করেক পারবো, উটাকেরে লক্ষ্য আর উদ্দেশ্য से 1996 के 2 जुलाई में आदिवासी छात्र हंताटा जन्म होइला और सेकान से लेकर आज के तारीख तक ले आदिवासी छात्र हंता के खबर प्रचेष्टा से विभिन्न धरन के काम काज होए को ना है। एक टाइम में बोले के खोजात रहे जे आदिवासी जातमान बा आदिवासी जातमान बहुत पीछ पड़ा है शिक्षा के क्षेत्र में, लेकिन आज हमने थोड़ा होलो प्राउड फील करा थी जेहेतु आदिवासी छात्र हंता के उद्योग में आज हमने देखे के लिए पाती जे आदिवासी छात्र हंता के उद्योग में एटलीस्ट आज हमने संबर्धना तो अनुष्ठान पाते के लिए पारा थी। सेले आज आदिवासी छात्र हंता के इबार लास्ट महासभा में भी एक रिजोल्यूशन पास हो है जे 2030 सन में 2000 विजन 2030 में आदिवासी समाज के आदिवासी परिवार के प्रत्येकटा घर के हमनी के लड़ा सवाली मान एटलीस्ट ग्रेजुएशन बा हाई सेकेंडरी पास करेक लगी उकेर लगिन, लेकिन हमनी के खबर प्रचेष्टा करेक लगी दिन रात एक काय कोन हमनी के आयो आबा मान के हमनी के निजर निजर छुआ पुता मान के भाल से पढ़ाई लगी যেরকম हमनी के उपरोक्त वक्ता मान बोल कोन गेलेन होय आज हमने दुई बेला खाबो एक बेला নাই खाबो হলো, लेकिन हमनी के छुआ पुता मान के पढ़ाई के लगी उटाय হলে आज आदिवासी छात्र हंता के मूल लक्ष्य और उद्देश्य जे आदिवासी जात के बा आदिवासी समाज के हमनी के छात्र छात्री मान के बा हमनी के छोकरा छोकरी मान के किसान से हमनी अगुवाई कोन लगे पारबो उटाय হলে हमनी के आशा के लक्ष्य और उद्देश्य। और इस समय बोले के लिए खोजा तो विशेष कर कौन आदिवासी छात्र हंता हमनी के बरधुमसा आंचलिक कमिटी के केवल हमनी प्रत्येक साल में केवल संबर्धना अनुष्ठान बा अभिनंदन अनुष्ठान पातले केवल नहीं हुई, हमनी के सब सारियु काखे हमनी के देखे के लगी जे छुआटा जेखान एग्जाम लिखे जात है सेखान हमनी के उकेर की प्रॉब्लम है कि जन एडमिशन के टाइम में उकेर एडमिशन के पैसा होत है कि नहीं हमनी के देखे के लिए जरूरी है। हमनी के उ छुआटा के की जन कॉलेज के ड्रेस आहे कि नहीं के कि यानी छुआटा के इच्छुक है पढ़े के लिए आगुए जाए के लिए कि यानी उकेर किताब किने के लिए पैसा है कि नहीं के उ सब वस्तु मान के भी हमनी के ध्यान देख लगी। केवल प्रत्येक साल यहाँ है कौन संबर्धना अनुष्ठान पाते को लगी नहीं पाते लगी बोले नहीं, संबर्धना अनुष्ठान पाए कौन केवल हमने सर्टिफिकेट वितरण कर ले नहीं हुई, उ सब के हमनी के पुन पुटिया कोई बा आओ पुकिया कोई भी हमनी के उ सब के हेल्प करे लगी। जिरकम हमनी के थोड़ा आगे बोले कैरियर काउंसलिंग के विषय में हमनी के आशा तिनसुकिया जिला समिति के जुटिया संपादक इस सुंदर सुंदर रूप से बोले ले गेले और सुंदर रूप से हमनी के बताए कौन गेले आज हमनी के प्रॉब्लम कहाँ है। आज शिक्षा के बिना हमनी के जीवन बा हमनी के जिंदगीटा अंधारा है। शिक्षा यदि हमनी के जीवन में नहीं रही होले हमें हमने अंधा गुरु के रकम बा अंधा हाथी के रकम होबो। आगे हमनी के माए बाप का कर लेन का नहीं उठा बात छोड़ देवा, लेकिन एखान के युग में प्यारे भाई और बहन मान शिक्षा के रूबी होने हमनी के जीवन कुछ भी नहीं के। सेले एक कहावत है जे शिक्षाटाके तुनी भाल से धार कोन रखा उके छोड़ नहीं देवा, शिक्षाटाके तुनी रक्षा करा पालन पोषण करा, कारण वह शिक्षाटा तुनी के जीवन दे एक दिन के दिन में। आज शिक्षा नहीं के तो आज हमनी अंधा गुरु बा अंधा हाथी के बराबर लगी। आज सेले प्यारे भाई और बहन मान आज हमनी जे मान हमने आज मैट्रिक पास कर को ना ही बा आज हमने हाई सेकेंडरी पास कर ली उमान के रास्ते विशेष बात बोले के लिए खोजा तो आज केवल हमनी पास कर कौन हमनी के लाइफ में बा हमनी के जीवन में यदि कोनो लक्ष्य और उद्देश्य नहीं खे होलो, लेकिन आज हमनी जीरो में आउट हो के बराबर लगे बा 99 राउंड में आउट हो के बराबर लगे। आज हमनी के प्रत्येक के जीवन में एक एक लक्ष्य होए लगी, एक एक टारगेट होए लगी। हमने विदाउट टारगेट में यदि हमने खाली पारबो पारबो बोलले नहीं होए, होय कि नहीं। आज उकर से भी आगे आरो केटामान मान बात में बोले के लिए खोजा तो जेहेतु आज हमने प्रत्येक पास कर और मैट्रिक पास, हायर सेकेंडरी पास बा ग्रेजुएशन पास करल छोकरा छोकरी मान के पूछिला जे ते की बने खोजाथिन, उ सब कितना भाल से बोले ना जे मैं इंजीनियर बने खोजात हो, मैं का बने खोजात हो, मैं डॉक्टर बने खोजात हो, मैं उकील बने के लिए खोजात हो, मैं आईपीएस ऑफिसर बने के लिए खोजात हो, मैं आईएएस ऑफिसर बने के लिए खोजात हो। लेकिन प्यारे भाई और बहन मान, मोर मतामत है, लेकिन आज सपना देखे একটা बहुत ভাল बात लगे, सपना हमनी के देखे लगी है, लेकिन उके से आगे हमनी के एक बात ध्यान करे लगी, उकील, doctor, engineer, IPS, IAS officer बने से पहले आज हमनी के सबसे पहले एक भाल आदमी एक बने के रास्ते आज हमनी के चेष्टा करे लगी। आज डॉक्टर एक হয়তো ভাল आदमी भी होक नहीं पारे, आज इंजीनियर एक आज ভাল आदमी भी होक नहीं पारे, आज डॉक्टर एक जदि हॉस्पिटल में बहुत बड़ो डॉक्टर लगे ओके ओके ठिन हजार हजार रोगी देखा जाए ना, वो रोगी देखा के नाम में जदि 5 टका के बदली में जदि दुखिया श्रेणी के आदमी से 1000 टका जदि लेते, वो डॉक्टर केखनो ভাল होक नुआरे। आज आईएएस ऑफिसर होक के चलते जदि वो दुखिया श्रेणी के आदमी से बा केकरो ऊपर में अन्याय करा थे बा अत्याचार करा थे, वो लेकिन भाल आदमी होक नहीं पारे। प्यारे भाई और बहन मान, आज हमनी के ध्यान देख लगी वैसे डॉक्टर इंजीनियर तो बने के लगी है, लेकिन उकेर से पहला हमनी भाल माए बाप के भाल छुआ बा भाल माए बाप के हमनी के भाल बेटा बेटी बने के लगी। आज होए हमनी आज ग्रेजुएशन कर दिले, हायर सेकेंडरी पास कर दिले, बीए एमए सब पीएचडी भी कर दिली, लेकिन आज यदि हमनी निजर माए बाप के यदि आज भाल से सम्मान देखना पारा थी हले हमनी के डिग्री कोनो लाभ नहीं के, लाभ आहे जानो आहे कोनो लाभ नहीं के। सेले प्यारे भाई और बहन मान, शिक्षाटा पहला हमनी के घर से शुरू होला, सेले हमनी के घर से शिक्षाटा के हमनी के धार कौन रखे के लगी। वैसे उ कहावतटा लगी जे शिक्षा के तुनी भाल से धार कौन रखा, उके छोड़ ना देवा, उके रक्षा करा, उके सुरक्षा करा, की ले कि ओहे शिक्षा तुनी के एक दिन जीवन दे। आज हमनी होए बड़ो इंजीनियर हो गई, आज बड़ो आईपीएस आईएएस ऑफिसर हो गई, लेकिन आज हमनी निजर माए बाप के यदि हमनी सम्मान देखना जाना थी होले कोनो लाभ नहीं के। आज सेले मैं बोले के लिए खोजा तो हमनी के सबसे पहला भाल आदमी बने के लिए चेष्टा करे के लगी होले है, भाल आदमी होले है आज हमनी के समाज ताके आज हमनी अगुआ को लगे पारबो। आज हमनी बड़ो आईपीएस बड़ो आईएएस बन गेली, लेकिन आज हमनी के निजर समाज के रास्ते यदि कोनो नहीं करा थी होले, लेकिन वो शिक्षाटा कोनो लाभ नहीं दे। आज दुख लागेला हमनी के बीच में आहेन हमनी के लड़ा छवाली मान एखान पास होल ग्रेजुएशन कराल भाल भाल क्वालिफाइड छोकरा छोकरी माने छोकरा छोकरी मान आहेन, थोड़ा पढ़ाल पीछे निजो के देखबा टाउन लाली पाले निजर भाषा भुलाय जाए ना, है कि नहीं? लेकिन लागेन तो है काला चमड़ा चेहरा पाती से गम पावेला ई उरांग मुंडा खाड़िया सावताले लगे बा उड़ियाए लगे, लेकिन उके बात विचार खाली बदलाए देला, है कि नहीं? अरे यार हमको तो पता नहीं है ये सब, क्या आशा क्या आशा क्या होता है, क्या एसटी क्या लैंड पटा। तो ये बेंगड़ा हायर सेकेंडरी पास कर कौन ग्रेजुएशन पास कर कौन यदि एसटी के विषय में ना जानबे, आशा के विषय में ना जानबे, जोन दिन तो निजर जगह से खेदा खाबे से दिन तो आशा आशा करबे होलो आशा के ना पाबे। लेकिन सेले प्यारे भाई और बहन मान, आज हमनी के जितना भी पढ़बो लिखबो, लेकिन सबसे पहले हमनी के भाल आदमी बने के लगी, और सबसे द्वितीय नंबर बात हमनी के समाज के रास्ते, हमनी के घर के रास्ते, हमनी के जात के रास्ते काम करे के लगी होले आज हमनी अगुआ कोन जाए पारबो। आज बहुत लड़ा छवाली आहेन। और द्वितीय नंबर तृतीय नंबर बात हो गए, आज हमनी के हाथ में आहे जे मान आज हमनी उपस्थित आही, हमने हायर सेकेंडरी पास करी भाल मार्क ले कौन, आज हमने मैट्रिक पास करी भाल भाल मार्क ले कौन, हमनी के हाथ में आहे जे हमनी के समाज टके बा हमनी के राज्य टके हमनी के देश टके आज हमनी कौन दिशा में लेखबो, कौन दिशा में लेखबो ओटा हमनी के हाथ में आहे। हमनी के जे कोनो सिद्धांत लेबो, जे कोनो जदि डिसिशन लेबो, वो डिसिशनटा हजार बार सोच कौन हमनी के आज लेख लगी। सपोज बोला तो जी रकम हमने सचिन तेंदुलकर के नाम सुनी नहीं, हाँ, सुनी ने जेखान 1989 में पाकिस्तान के अगेंस्ट में क्रिकेट के देखल हाथ उठावा तो मैं बहुत जोर देखो ना हो, लेकिन क्रिकेट के एग्जाम्पल देते हो। 1989 में जेखान इंडिया और पाकिस्तान के खेल होएला से टाइम में सचिन तेंदुलकर के फर्स्ट टेस्ट मैच में उकेर बयक रहेला खाली 15 साल के बयक, केवल 15 साल, इतना छोटो छुआ। वो टाइम में पाकिस्तान के रकम बॉलर कोनो टीम में नहीं रहें, जे बॉलर के नाम रहे वाकर यूनिस नाम के बॉलरटा। जेखान सब कोई आउट हो जाए ना, इंडिया और हारे खारे का है, से टाइम में सचिन तेंदुलकर के 7 नंबर में भेजा ना बैटिंग करे, 7 नंबर में जाएला फास्ट बॉल। वो टाइम में उरकम सुविधा पूरा हेलमेट, फुल हेलमेट नहीं रहे, है कि नहीं? से टाइम में तो ब्लैक एंड व्हाइट टीवी रहे 1989 में, है कि नहीं? जेखान वो बैट धारेला फास्ट बॉलटा आइकन उकेरे नाक में लगेला, नाक में लाइक कौन झारझार पहला थोड़ा टा खून निकलेला, दे पहला रुमाल से पोछाए दिला जे फास्ट बॉल लगे खेलबो। लेकिन आरो द्वितीय नंबर बॉल आवेला, द्वितीय नंबर बॉल आइकन उकेर हिया इतना जोर लागेला भर भराए कौन खून निकलेला। आमकी उके एम्पायर गिला भी बोले ना जे तो जा, उके कैप्टन भी बोलेला सुनील गावस्कर जे सचिन तो की करबे, तोर हाथ में है तो की डिसीजन लेबे, खेलबे न छोड़बे न बठबे। यदि उ टाइम में यदि सचिन तेंदुलकर यदि सोचले ना मोर नाक से पूरा खून निकाल गले मोए ना खेलबो, आज सचिन तेंदुलकर इंडिया बा क्रिकेट के भगवान के राखिया ना पातले, है कि नहीं? क्रिकेट गॉड ऑफ क्रिकेट बा हमनी के क्रिकेट के भगवान के रूप में वो आज नामाकरण नाय पातले। उ टाइम में का कर ले, मैं खेलेगा मैं खेलबो खेलबो बोल को निरकम खेलले और पाकिस्तान के हरुआए को जीतेला। से दिन से 15 सालिया सचिन तेंदुलकर खेलते खेलते आज के तारीख तक ले सचिन तेंदुलकर के क्यों रिकॉर्ड भांगा पायरेन जानो, क्यों नहीं पायरेन, है कि नहीं? ओहे सचिन तेंदुलकर जे निकी उके जे नाक के हाडीटा भांगाल पीछे वो क्रिकेट खेल कौन इंडिया के जय करवाए रहे। आज से ले प्यारे भाई और बहन मन, आज हमनी के जीवन के प्रति जी कोनो डिसीजन लेबो, बेलेग के बात के मतामत ना लेबो, हमनी के निजोर मन के निजोर अंतर के बात टके पहला सुनबो। आज हमनी के जितना स्टूडेंट मन है जितना आदमी है सबके आज हमनी आत्मविश्वास होता बहुत जरूरी है। आज हमनी के सामने सबके निजर निजर टैलेंट है, केकर हो तो भाल गान गाय के लिए टैलेंट है, केकर हो तो फुटबॉल भाल खेले के लिए टैलेंट है, निजर निजर टैलेंट के निजर निजर प्रतिभा टके भी देखे के लगी।